देखे तो अबरी फिर पंखा बंद हो गए। छौड़ा के कहना से कहते कि ऊपरे वाला पंखा लगा दे रे बाबू, लगा दे। ये पंखा बार बार बंद हो रहा है, बार बार चालू हो रहा है। अभी देखी फिर बंद हो गए। देखी अबरी फिर पंखा चालू हो गए। जरा सूता ही हमें बाड़ी गाछ के नींदियो लग रहा है। अबरी देखी फिर पंखा बंद हो गया। अरे छोड़ा ननका कहाँ है रे? अरे छोड़ा कहाँ गए रे ननका? आओ रे, देखी ये पंखा बार बार बंद चालू हो रहा है। अरे कहाँ चल गए छोड़ा? बाप रे बाप, इतना आबरी गर्मी। कौन छोला बाजी? अरे देखी रे, पंखा बार बार बंद चालू हुआ। ठीक है तो हले चालू। अरे देखी सूतोला कौन है तो फिर बंद हो चल कर रहा। सुती तो देखनी। हाँ बाजी। थोड़ा कहना क्या ऊपर वाला पंखा लगा दे। टेंशन ना ले बाजी, और जाओ ये बाजार के ले ले आवा, ये बड़के पंखो ऊपर लगा दबो। ठीक है, चले ले जो अपन। ई रह गई नहीं आई अभी कम चलाओ ने हिल जाए तो ताड़वा। हवा ना हिला, ये अपने काने बंद हो जाओ, भूत भाग लल कोई लगा। अच्छा जाओ ये बाजार और ले ले वो नया पंखा। ठीक है, जो। बाजी, ए बाजी। बोल रे, पंखा लेके आ गए नी? हाँ देखी ले लियो। कितना में पड़ लो रे? ई पंखवा लगा पाड़ गेलो, बड़ी भारी लगे हो। ई पंखवा पाड़ गेलो बदी के में लगा 1800 में। 1800 लग गेलो रे? हाँ। सब पैसा दे देनी? हाँ। तो लगा देने ते ई पंखा कहीं कहीं बंद हो जाओ, कहीं कहीं एकदम चलते रहा को। अच्छा मिस्त्रिया के बोलाइए, रख दे पार्ट में। देखे ने काफी ने खाली पंखा चलते हो, अभी नाक बंद चालू हो रहा है। तो ठीक है को मिस्त्रिया के बोलावा ही हो। अच्छा ठीक है, बोला है ने काफी है तो। हो बंद हो गेले। देखी ने ऐसी कर रहा हो पंखो, अरे ज्यादा गर्मियां लगे लगा तो पंखे बंद हो जाओ। देखी ने टोकवा हिल गलो का? देखा ही हो। बाजी। आ चाचवा ही दे ले आके लेनिया। चाचवा ही दे ले तो हिला के देखी ने रे कौन चले लगा। हिलावा ही देख बोलिया। आई लाओ। ना ना हिलाओ। हाँ हाँ चले लगा, चले लगा। No, no, no. देखी फिर चले लाओ, हिलाओ ना। हाँ ठीक है ठीक है, फिर चल लाओ। अभी एक घंटा दे देंगे। आई लाओ। ना हाँ अगला अगला। अगला। हाँ यहाँ बैठने मिस्त्रिया जगह फोन कैनी यार। ना लाइन मोबाइल वो। मोबाइलवा तोरे पास नहीं होता। कहने गेला? अरे इधर होता रे, अभी वो कॉमेडी देखे चल गया। केकर वाला? अरे वो ना बनावा तू क्रेजी बीबीपी कॉमेडी, वो भी देखे चल गया। वो भूलना डोलना जानता होला? हाँ। कौन वीडियो डालथिन बाजी? अगला गौन बाप। अगला गौन बाप? हाँ। ओ अच्छा लगाओ ही मिस्त्रिया तू। जल्दी से लगाए फोन में, दिक्कत हो रहा है रे। और टीवी देखे ने वो खराब हो गए, वो बनवा दिया। अबरी तोरा कहलियो हने कि एंटीनवा पर खराब हो गेले है। तो कह दे ने एंटीनवा भी ले ले तो। कह दे ये। अरे 14 तारीख को फिल्म आए वाला रे। कौन फिल्म? पुष्पा 2। छौड़ियन वाला फिल्म देखे में शौक लगा बुढ़वा। अरे ना रे, पुष्पा 1 देखा लिया ले तो बढ़िया अच्छा लग रहा। अच्छा ठीक है, बोलावा ही बुढ़ाड़ी में संकेत रहे हैं। हेलो। हेलो। मिस्त्री जी। हाँ बोला। अभी तक ना आयला। आवे क्यों? और काहे तूने एंटीना ले लिया टीविया वाला? अच्छा ले ले बे। कितना रुपये पड़ जी तो? ओ एगो एचडी एचडी टीवी वाला हो। हाँ वही वाला ले लिया था। डीडीएच वाला। हाँ हाँ। ठीक ले ले वो। कितना पड़ जी तो था? लागी तो 750। 750 लग तो। हाँ। बाजी 750 लगता। 750 कहा तू रे? हाँ। तो का दे ले ले जा तू। और काम ना हो तो? जाने तो 650 रुपए दे दिया। और कुछ काम करा नहीं? ना इतना ज्यादा ना हो तो भैया। अरे 600 में दे देने। ठीक हो चला हटावा था। ठीक होता है 600 में दे दे। ठीक। ठीक हो आवा जल्दी लेके। आवे थियो। आवे था तुम बाजी लेके। ठीक है। अब नहीं कखनी आता तू। चल अंटीनवा तो कैश दिलिए बढ़िया से, जाइए कह दे और पैसवा ले लिये। ठीक से कैश दिलिए, जाइए नीचे। चल तोहर काम हो गलो, ठीक ने? हो गलो काम? हाँ अंटीना उटीना कैश दिलियो, टीवी बना दिलियो। ते कितना रुपया होलो? हैं? कितना रुपया? कितना रुपया होलो? ने 600 रुपया अंटीनवा के और 150 बनाइया हो गलो, तो 750 रुपया हो गलो। और का बाजी भेज दियो तो फोन पे। बोल पे और पैसा और है तो दे दे। फोन हाथ से देखे। फोन पे करवाया चाचा? हाँ। हाँ फोन पे। फोन पे करवाया ना बाबू, तो हमारे नंबर से फोन पे ना बनल हो, हमारे मलिकवा के फोन पे बनल हो। ओकरे नंबर वो बोला ना। बोला यो। बोला। ला बोला यो, लिखिए जरा। बोला। 81 81 14 14 52 52 तमाम 0 31। ऐसे बोला है बाजी। लिखे नहीं रे तमाम 0 32 के 31 कितना बोला तू? शायद अरे तमाकू ना लिखा है रबा। 31 51 लिखी नहीं यार। ओ 31 51। हाँ 750 रुपए जल्दी से भेज। ना आवाज आ ले हो लो जा। हो गए ने? हाँ। कोई दिक्कत हो तो नहीं जरा साथ से बताइए, ठीक ने? ठीक हो। चल ता। ए हो अब पंखो ना लगल थी बाजी। पंखा लगावेला है? हाँ। खाली हमरा कह रहा है कि खाली अंटीना लगावेला है। और पंखा लावल है तो ई घर में जाके लगा दे। 50 रुपया और लगता था। अच्छा बाजी दे दे सामक ना दिया ही दे दिया ही। अच्छा ठीक है लगावे काहे ने? जा। वो घर में लगा दियो। हाँ हाँ। काहे पंखो लगावे थोड़े? तो पता हो देखा आवे। ला चाचा पंखा लगा दिलियो, ला अपन खोली उली पकड़ा। का बाबू पंखवा अच्छा से लगा देने रे? हाँ पंखा लगा दिलियो, बड़ी बढ़िया पंखा हो, लेकिन बजाज कंपनी के हको। बहुत महंगा ले लिए रे अबरी। इतना तेज चलता हूँ चाचा के तोहर लुंगी उड़िया लग तो। ए हो झूठ बोला जब आज के तो काहे बजाज? अरे जवाज बजाज एक ही हो रहा बाबू, समझ नहीं तू पता ना वहाँ भी सिर नहीं है रे तू ही। ई खोलिया ना लगैनी। अरे खोलिया कैसे लगाइए बाबू, देखिए तो छपारिया में कौन खोली लगते रे, घास फास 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 बाज तो खाली। ई तो बहुत दिन नया खोली है। काहे ला दे आती रे? एरा ते ते ऊपर लगा दी ने तो हाथ वही सब मतलब लाइन उन नया मोटर वाला मारा है। नहीं चाचा ई जे अच्छे लगा रहा ने सब बैरिंग वाला वैसे झाप दे है, अगर कोई पोछो चला के ने तो लाइन में नहीं मार तो। एरा कोची करवे हो ऐसे ऊ अरे वैसे ना करेला बाबू, कहनो पंखा ले माने तो हम हमरा बोलाइया लगा दो ठीक ने। लग दी ना वैसे ना लग नहीं लग दी जब तक चिताजो से बहुत उपकार ले। का कितना लगला हो? कहा लियो तो चाचा 50 रुपया एक्स्ट्रा में दे दे, आओ का 750 रुपया दे दिल को। अच्छा एगो बात पूछिए बाबू। बताओ बोला ने। तेरा ही रहा है तू हो? हाँ। पीने थी आओ। अरे ये दुकानिया में रहा है यो झीना टोली। झीना टोलिया लगा रहा है ये। हाँ वही कम मिल गलो है हमार घर मंझौरा। मंझौरा के बाबू बाजिया कोची करा थे रे? बाजिया लेबर वाला मिस्त्री है तू, ईटा जोड़ा तू। ईटा जोड़ा थे रे? हाँ हाँ। और सब ठीक होगा रे? हाँ सब ठीक है चाचा, आप चला ही हो बड़ी मलिको बगाती गोसियाई था। अच्छा। ए तोर मलिको कौन हो? मलिको हमार चनेसर मांझी। कौन खजाना ये बाजी? कोची चला करा? जो आयल तो मुर्गा खाए। अरे हाँ हाँ हाँ। उन खजाने हाथ मार दे, पहले न बोले कहले भेजली पैसो, उ तो फ्री में कर देता फिलहाल। फेरी में का लुटाई था? ना उन खान हमरा बड़ी चाला है का, वो हमरा ही एक दिन लेती ना लाती खद दू बोरी तो पैसो बाकी हला। तो छोड़ हटाओ ने, पैसा दे दे नहीं ने रे। हाँ रुखा ने रुखी ने तो बहुत कर ले या पैसो तो ताथिन की ना ले लगो अगली फोन। ला यहाँ बात कर रही है। हेलो हेलो। हाँ क्या बोले था? ये बोले थे लगाइला कहाँ तू? तो हम मिस्त्री जगह लगा लिया है। हाँ तो ये बोल रही है। तो काहे तो ने तू अपन हेल्परवा के भेजला ले हमरा ही अंटीरवा पंखवा सेट करेला। हाँ हाँ। तो पैसवा तू ज्यादा लगा ले लेलको है, 750 रुपये ले लेलको और इन्ने से 50 से एक्स्ट्रा लेलको है। हाँ उतना ले को? हाँ। आंटी नो तो 775 मिला है क्या? 775 मिला तो ये ज्यादा कहा ले ले लेलको? ए चाचा हम ना छीने था हमरा, हाँ हम यो नानका जी पहले काम करालियो। हाँ हाँ ठीक है। ओ नहीं हेलो लूट लेलको। बाजी नहीं हम लूट लेलको तो हम का करियो? लहा ने जरा बहुत करा ने ले ले। हेलो। अरे लूट ले नहीं गाँव नहीं के। अरे लूट लेवे कहाँ जा, 100 रुपये ले लिया अपन पिया की आओ का। क्या लेना है, हिसाब दे नहीं होगा कितना लेने के। अच्छा भेजवा दे फोन पे पर, तोहरे फोन पे भेजवाइलियो देखिए जरा रहा अच्छा से। अच्छा ठीक है भेज देबे। ठीक होता है। और कम्मा आए मबा चाल आई ना आई नहीं करनी। अरे आवे थी इनके जरा पंखा लगावे ना, टीवी बिगाड़ के जे लगावे चूहा सब कर दे के अंदर तड़वा और एंटीना बदल एगो वही आओ का पैसो ज्यादा ना लगले, जब 600 रुपये ज्यादा लगले। हां ठीक आई ना ठीक हो आवे ठीक हो जा चल चालू तो चाल लो सब लगा के जरा सोच ले ये कि नहीं। हाँ देखी फिर पंखवा साला थी चाल गल और इधर देखे अभी हम अब नहीं छोड़ो पटाख उठा के ठीक है ना।